भाई मेरे सब भाण भाइयां ने राम राम, और मेरी बहू बेटियों, ढेर सारा आशीर्वाद, सदा सुखी रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार। आज सारे बालक सुनियो रे बड़े बड़े, आज मैं के बताऊँ हूँ तमने आपणे हरियाणे की। आज तै भाई दे मैं तो बताऊंगी, कति छोटी सी थी जब तै लेकर और जब ताई की, न्यू बताऊंगी तमने म्हारे हरियाणे की ब्याह शादी की संस्कृति और म्हारी सभ्यता ये आज क्यों खत्म होगी भाई? मन्ने इसके जवाब दियो तम। ये खत्म किसने करी भाई? हमन तो करी है ना। फेर भाई बताओ बेटो, म्हारे के था ना बेटे, सुनो, जब म्हारे ब्याह शादी सिर्फ दाणे ठाके होया करती, यो ए बोल है म्हारा, यो ए बोल्या करते। अक भाई ब्याह कद का? भाई दाणे ठाके करेंगे। मतलब इतना ही खर्चा जितनी अगले की गुंजाइश सै। न्यून न्यून तै ठाके करजे सरजे नहीं, कत्ती नहीं। अर तम एक हिसाब लगाओ, 9-9, 10-10, 12-12 भी बालक होया करते। बताओ भाई, सारयां ने ब्याह करते अर पढ़्या भी करते, पर दाणे ठाके। वो दाणा के इसे करोड़पति बनावे था, पर ये सिस्टम था सबका। यो है एक हरियाणे का सिस्टम था यो भाई, दाणे ठाके। हमने कदे भाई जाड्या में ब्याह नहीं देख्या। इब तम न्यू बताओ, जब म्हारे जोकर छोरे का ब्याह है, अर छोरे का ब्याह भाई वो है बसाख जेठ, ये लाओ तम, तो उसमें बालकां की छुट्टी होण लाग जाया करती, पेपर प्यापर देकर और दूसरी क्लास में हो लिए, फिर छुट्टी हो जाया करती। तो जोकर ठोला होया करे ना, ठोले में चाहे 20 घर हैं, चाहे 40 हैं, सारियां की छोरी आया करती भाई, 14 बालकां। अरे बान जिसके घर के जितने भी सैं, चार भाई हैं, पांच सैं भाई, किसे की उस गाम में मौसी भी है, को तो नौयां तै बान बैठा करता छोरा, को सातां तै, जिसका जितने होते बान। और वो बान आज उसका गचमाल, किसे का हलवा, अगले दिन किसे का चावल बूरा, अगले दिन किसे का भाई कति चूरमा अर दाल। मतलब छोरे ने इसा बना दिया करते लाल गच। मैं ये ज्यां बताऊँ हूँ, कदे न्यू कहते हो के लाग रही है बांडण। आज आले बालक अर बहू बेटी सुन लो, म्हारी भाणां ने तो म्हारे साथ किया तो सबने बेरा है। वह मजे बताऊँ तमने के मजे थे। कोए तो बाहर का माणस पाणी भरण नहीं आया करता, कोए बाहर का पूरी बेलन नहीं आया करता, कोए बाहर का लाडू बांटण नहीं आया, लाडू बेचा कर भाई नहीं आया करता, सिर्फ एक हलवाई। तो सारी गाल की छोरी आप अपने घर तै चकला बेलन ल्यांती। और भाई देख लो, इतने पूरा गांव में और कढ़ाई और भाई सब कुछ ना जीम लेते माणस, इतने न्यू पूरी बेलें जाया करती। किसे मजे थे रे। म्हारे तो बड्डी भाण थी, वो तो हमने छोटी न्यू मानना कि न के बेरा, लाडू हम भी बोचन लाग जाया करते। और गर्मी के ब्याह थे भाई, एक हाथ तै लाडू बोचे हैं और एक तै बीजण हाकन लाग रहे हैं। और जो आदमी लाडू ठा ठा कोठे में जचावे है, कोठारी बोल्या करे उसने। बताइयो रे आजकल के बालको, कोठारी, वो कोठे का मालिक है, इसके सिवाय कोई नहीं बड़ेगा कोठे में। जोत बत्ती लाकर वो ही करेगा आखिर तक, लास्ट का उसका नमेड़ा वो ही करके जागा। तो हम छोरी जो ये हमारी बड्डी बेबे थी ना, हम देखते भाई छोरी के नरी रे के मजे थे। आज कोई ब्याह है, एक दिन रात ने उड़े कितो जाके बैठ दे, उसमें वो टेंट पेंटा में, बैंकेट हॉला में, सिवाय अपने बच्चों के ऊपर कर्जा चढ़ाने के ये कोई भी और काम नहीं है। वह ब्याह कौन करे? और वह जो म्हारे वह ब्याह हो रहे हैं ना, वह सदा चाले। और थारे बैंकेट हॉल आले ब्याह, रिश्ते जो ब्याह होने लाग रहे, वह गदागद टूटन लाग रहे। नहीं हो तो बता दियो। तलाक नाम की कोई चीज नहीं थी हमारी धरती, पर हमने नहीं बेरा था के हो तलाक। अरे बे, माड़ी सी बात होण ते तलाक, तलाक ले लूंगी, इब ये जाणो तम बस। आगे सुणो, ये सामाजिक बात सै ये, अक के नाश हो गया इब म्हारा हरियाणे का कती। भाई, नीचे पत्तल, ज्यूकर जिस जिसके चूल्हे न्योत होवे हैं, वह यारे प्यारे, सारी रिश्तेदारी आ रही है, सब पत्तलां पे बैठ के जीमेंगे। काका के घर में लाग रहे जीमण, ताऊ के में लाग रहे हैं भाई, फिर दूसरा पड़ोसी का सारे घर है, उसके में लाग रहे हैं जीमण। अर कुंडी होया करती 5-5 किलो की, वो लाडुआं की भरी। छोरे के ब्याह में सिर्फ लाडू लाडू, अर पेठे का साग अर पूरी, अर या चीज साल में मिल्या करती। तो तम न्यू देख लो, अक यो उनका किसा दिन हो उस दिन। अर मैं भी मैं हूँ उसमें, हम कती न्यू वो साग तो आजकल सै नहीं, चाहे कोई हलवाई, अमरीका तै हलवाई लियाओ, हरियाणे आले हलवाई का वो साग बनवा के दिखा दो तम पेठे का। अर इब भी लियाओ चाहे हरियाणे में तै, उनका भी नहीं रह रहा वो इब ढंग। वो भी बेरा ना के कित बैंकेट हॉलां में देख्या है वो भी। तो मेरे बच्चों, मैं ज्यां तै बताऊँ या बात है, अक इसने थोड़ा थोड़ा करके तो देख लो, म्हारे जींदे जी एक ब्याह इसा करके देख लो रे। पत्तल सै तले, एक माणस पत्तल धरता जा है, टूट रही है, तो दूसरी देगा, दो धर ली कट्ठी ए। पाछा पाछा दूसरा लाडू ले आवे है, लाडू धर गया, इतने फेर गेड़ा आ जा है, अक और लाडू, लाडू, न्यू कह कह के जी सा आया करता, दादी लाडू, ताई लाडू, न्यू कहा करते, ताई री धरी है लाडू। ये तो वो दिन थे। फेर सब्जी अर पूरी, वो साग, उसका मैं गुठली, छिलका मैं पेठे का, और वो साग तो इब किते टोया भी ना पावे। ये मुंह में पाणी आ जाएगा म्हारी बाहणां का जो म्हारे साथ की हैं। बाळको, जिसने नहीं खाई उन्हें तो बेरा ही नहीं। फिर आ जाओ छोरी का ब्याह। छोरी के ब्याह में भी वही बान तेल जो करीब मेरा है, म्हारा सात बान है, सातां तै बैठ गई मैं। भाई, 7 दिन ताईं वो माल खाया जा है, अक जो बूझो मत ना। अर खुराक म्हारी थी पहल्यां, क्यों हम काम करया करते। वा एक मेरी ताई थी, वा न्यू कहा करती, देखे मेरी तो बेटी का शेर जिसा मुंह चमका है। ये म्हारा क्या था ना, शुद्ध खाणा था और बेटी काम था, हजम हो था। तो इतनी इतनी बोरा तो हम छोरी खा जाया करते। और फिर उस बान में सारे ठोले का न्योता, क्यों सारा की छोरी जो आ रही है घरां, वो ब्याह में शामिल हो ले है। तेल तागा होया नहीं करता, पर उस खुशी में सब शामिल हो जाया करती। ये पूरे ठोले का वो था सिस्टम। फिर छोरी के ब्याह में बरात आ गई, 3 दिन ताईं बरात डट्या करती। इब न्यू देख लो, चौपाड़ में भी दसां बीसियां ड्राम कट्ठे करके और भाई छोरी पाणी भरया करती पहल्यां। बीच में खत्म हो जाता तो छोरे उनमें बग्गियां में धर के चार पांच ड्राम पाणी के भर भर तार दिया करते। बरात आए पाछे चौपाड़ में छोरियां ने जाण नहीं दिया करते। तो वो कहा कर ना, खाल चाल्या करते रे, खाल पाणी के, कहा कर ना, बहते खाल में धो ले हाथ, वो खाल चाल्या करते। भाइयो, फिर छोरी का जीमणा चाल रहा है, जलेबी, लाडू और गुलदाना, तीन मिठाई, चौथी साग पूरी। तो वो ए तले बैठ के सारा गाम न्यू जीम जाता, तले ही बैठ के। हाँ, बरात ताईं ताणी बिछ्या करती। और लांबे घर देख लिया करते पड़ोस में, जिसका बड्डा घर है उड़े, क्योंकि सब ने बेरा था, सब कहूँ कभी नहीं हुए, कोई तकरार नहीं। भाई, बैठ के पत्तल लेके आवे, ओड ओड जलेबी रे, इतनी बड़ी बड़ी जलेबी। के देखी है तमने आज के बाळको? दो जलेबी धरेगा एक जणा पत्तल पे, धरता चल्या जागा, धरता ही। दूसरी मार फेर एक और तैयार रहेगा, न्यू जिसकी खत्म होती दिखी भाज के, जलेबी धर दूं? धराणी है जिसने धरा लो। भाई, गुलदाना, इतना मोटा गुलदाना, इब गेरे हैं रंग गुलदाने में, जब प्योर जिसी इसकी शक्ल होवे है। तई तम न्यू बताओ, कित गए वो खाणे? रे कित गए वो खाणे, तुम बता दो भाई। तली हुई चीजां पे बस, और क्याहें पे जोर नहीं। साग वो एक पेठे का, ये ईब चाल्या है, 20-25 साल तक चाल रहा है। अक बरात का खाणा फेर इस बड़ हो गया, कई कई सब्जी। गामां में थी जो चीज, वा कित्ते तकरार नहीं रे कुछ भी। धरिए जलेबी, लाडू धरिए ताऊ, जलेबी धरिए दादी, बुआरी गुलदाना धरिए। ये चीज कह के देखो, अपने ही भी जी राजी हो है। के लेगी है छोरी? बेटी के धरूं? दादी जलेबी धर दे। ये चीज थी। इब उड़ै जा जा के खड़ी हो के अपने वो ठाओ हो, वो चावलां की वो ठोक लो प्लेट, सलाद। वो पहले की लुगाई जो 100-100, 10-10, 110 सालां की हो के मरे हैं, उन्होंने तो कदे जिंदगी में सलाद खाए का ना देख्या था। पर जलेबी तीन जोड़ी खींच दिया करती, मतलब छह जलेबी, और वो इतनी बारह बारह। तो यो था म्हारा हरियाणे का सिस्टम, म्हारी संस्कार, म्हारी सभ्यता, सब कति टोटली, कोई गरीब हो चाहे कोई अमीर हो, खाणा सबका एक। हमने कदे न्यू सुनी है खूब, इतने बालक ब्याह दिया करते, किसी का पीसा सिर नहीं पाया करता, अपनी हैसियत तै। बस। फिर मेरे भाइयो, आ जाओ फिर उस पर, जो करे, हमने छोरी बिठा दी है, छोरी बिठावे हैं, और भाई सारी वह जितनी भी म्हारी छोरी आ रही हैं, म्हारे ठोड़े की सारी छोरी, के तो वह उस बटेऊ गेल्या हंसी मखौल, बैल की गेल्या, जब म्हारी छोरी बैठा करती जब, उस टाइम पे गाड़ी गुड्डी या कार कूर ना थी भाई, ये जिसने व्हीकल कहे हैं, बळदां की गाड़ी ल्या रखी है, हमने देखी है। बस में बरात आई है, बस में, तो छोरी भी बस में बिठाई है, ये भी हमने ब्याह देखे हैं। ब्याहली छोरी, भाई जड़ में बैठा है, ये भी चीज देखी हमने। ज्यां तो वह कदे कर्जा तले कोई ना दबे। और फिर सुनो भाई, बस न छोरी चालण नहीं दें। उड़े भेवां बाल्टियां बाल्टियां, पूरे मजाक बना रही बटेऊ गेल्या। इतने ठाठ थे ये, आपस का भाईचारा इतना कसूता था। पहले बैठ के न्यू बतला लिया करते, भाई फलाने का छोरी का ब्याह है, तो अपने ठोले के यारे प्यारे परले पन्ने के हों, न्यू बैठ के उस धोरे, बेटी के बाप धोरे, भाई रे, कित्ता हाथ मत ना न्यू कर दिए, इब्बे बता दिए। मतलब बाहर तो कुछ नहीं, आपस में जिसका कमी रह जाती, आपस में थोड़ा बहुत कर लेते, नहीं तो उसी में तान बजाया करते सब। आज मन कोई भाई बेटा बता दो, म्हारी बहू बता दो, ये एक चमक चौंध, चमक चौंध होगी ना जोया, ये जो फैला दिया सिस्टम बाहर का, मैं तो किसी का आगे एक बन्यो हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरा तो इब को ब्याह न सह नहीं बे। कोई यो रिवाज एक बार शुरू कर देना, पत्तलां पर बैठ के जमा देगा हमने। और मेरा कदे ध्यान में आगी ना, मैं जीगी, चाहे मन किसी और की छोरी ब्याहनी पड़ो। मेरे मन में सै बात, अक एक बार घेर में पत्तल बिछाऊं और चौगरदे माणस को जलेबी धर रहा है एक कुंडी में, को लाडू धर रहा है, एक में गुलदाना ले रहा है, एक बाल्टी साग की भर रहा है, को पूरी ले रहा है, पूरी धरूं, साग घालूं, ये चीज। ये बाप ठा ठा के नर अपने खा ले हैं। के खाणा है वो? मैं जब तै ये ब्याह न्यू होण लागे हैं, मन्नै सिवाय एक मेसी रोटी अर हरे साग, का मैं उड़ै कुछ नी खाया करती। घणा तै घणा मिठाई में कदे लिया है तो मन्नै सिर्फ गाजर का हलवा, और कोई मिठाई नहीं। मैं देख्या ही नहीं करती के धरया अर के नहीं, और जब मन्नै खाणा ही नहीं। अर इब तो मेरे आगे पत्तल धर दो बेटियो, एक पत्तल ल्या दो अर चार जणी खड़ी हो जाओ, लाड्डू, जलेबी, गुलदाना, बाल्टी में पेठे का साग, टोकरी में पूरी, अर मेरी जड़ में खड़ी होके एक बै नै कह दो, "दादी और धरूं लाड्डू, दादी री जलेबी और लेगी, दादी गुलदाना धरूं?" जै इस समय में मेरा तन्नै सोच लो, भगवान का नाम भी यो है, मान लूंगी मैं। क्यों? यो म्हारी हरियाणे की का म्हारा यो रिवाज नहीं, रिवाज नहीं, रिवाज होती तो टूटी क्यूकर? म्हारी या ही सभ्यता थी, म्हारी या ही संस्कृति थी। कदे किसे में लड़ाई, कदे कोई भाई में आके नहीं लड़ना पड़ा करता, या भूल गई भाई मैं। ज्यूकर आजकल हांडैं हैं ना मनांते, कोई भाई नहीं रूस्या करता। न्यू बेरा दे देंते कढ़ाई पै। आज देख्या तमने रे बाळको, कढ़ाई पै सांझ नै नाई का न्यू न्योता दे के आया करता, कढ़ाई पै आ जाइयो। अर उड़ै देखो तम, कढ़ाई कै धोरै बिछ रे सैं पलंग, उड़ै बूढ़्यां का होक्का, अर कितने बुजुर्ग बैठे हैं उड़ै, इतने सुथरे लागते। देख लो तम, ये बात सै कितै बे। अर जो बुजुर्ग लुगाई म्हारी होया करती, दादी ताई अर म्हारी, सब तै पहल्यां घरां आण बैठ्या करती। अक उन बिना घरां ना, छोरियां बिना अर बुजुर्गां बिना ब्याह नहीं सज्या करता। इतने घर में छोरी नहीं आ लें, इतने न्यू ना लागै ब्याह भी है। ये सोच लो मेरे बच्चों, अर आज के तो छोरियां गेल हो रहा है अर के छोरियां कित आगे कर रही हैं, को रूस रही है, को आंती है कोन्या। यो कौन सा सिस्टम है? यो म्हारे हरियाणे में के था? म्हारे सिर्फ एक बाळको बताऊं तमने, हंस भी लियो। म्हारे ब्याह में सिर्फ एक फूफा रूस्या करता। या भाई साहब कदे तो हरियाणे में भाई वो सब नहीं, एक आधा होया करता न्यू। भाई उसकी मरोड़े ना ली दी, बटेऊ था ना भाई, उड़ै उसकी वा चाल्या करती, फूफा ए फूफा हुई रहा करती, फूफा, फूफा। एक कै भाई छोरे नै ब्याहण चले गए आगे, बरात गई ब्याहण, ये फूफा नै तो गेल जाणा। उड़ै वो चौपाड़ में देखे, वो उनका लेके गए नाश्ता पाणी, वो न्यू देखे, वो जित वा बरात, म्हारी जो बहू ब्याह के ल्याणी थी, उनके घर के पड़ोस के बोले, "चौधरी साहब, और तो बात सारी, मैं तो जब चौपाड़े में आया, न्यू न्यू हो रही है फूफा, यू फूफा नाम सै के है?" बोला, "म्हारा फूफा है यो।" "रे फूफा तो सब कै हैं, थारा तो आड़ै फूफा ए फूफा हो रही है।" इस फूफा का इतना सम्मान था, मन्नै अपणी आंख्यां देख राखे आड़ै इस गाम में फूफा नै सैलाण अड्डे पर तो पकड़ पकड़ ल्याया करते रूसे होड़ नै। अर भाई के रखे के कह देते हंसी मजाक में, बेरा उसनै भी था, जाणा तो सै नहीं, पर अपणे खुशामद करवा लिया करता। ये सिस्टम था। मेरे बहन भाइयों, ये आज मैंने अपने ब्याह शादी की, हरियाणे की सभ्यता संस्कृति बताई है। इतना कसूत भाईचारा था, किसे भाई नै दुखी नहीं होण दिया करते। 12-12, 14-14 बाळक ब्याह दिया करते। अर आज एक एक रिंगटी के एक रिंगटा। उस समय है, इब भी संभाल लो थोड़े बहुत, देख ल्या के देखो इस चीज नै। बेटी ब्याह ली डिगर जा, उड़ै तै रात नै 2-2:30 बजे कोई छोड़ण नहीं पावै, घर घर के होंगे, दूसरे जा किसे नै बेरा ही नहीं। अर म्हारे टाइम में अड्डे पर गाड़ी खड़ी करवा दिया करते बळदां की उनकी गाड़ी, चाहे कोई गाड़ी अपनी कार भी ले रहा हो कोई किसे धोरै, जाएंगे अड्डे पर, 1.5 कोस दूर अड्डा, उड़ै ताईं तै गीत गांती जाएंगी। अड्डे का गाम का में नहीं बैठा करते छोरी नै, देख लो तम इब। अर उड़ै जाकर फिर के मजाक अर हंसी ठट्ठे करके ना खूब, अर जब छोरी जाया करती। इब है कोई चीज किसे टोटै है ये बात? मेरे बहन भाइयों, ये मन्नै आज न्यू बताई है, जब कोई ना मानै, न्यू तो मन्नै बेरा ना मानै, यो मन्नै करना पड़ेगा एक काम, एक ब्याह मन्नै इसा करना पड़ेगा, देखी जाएगी। पतला पे बैठाऊं, इतनी दूर तै छोरी न बैठावें। सबकी छोरी आओ मोहल्ले की, सारी हंसी मजाक करो, सारियां का 5-5 किलो तीनों ढाल की मिठाई बांटो। छोरी के में तीन ढाल की, छोरे के में सिर्फ लाड्डू। बस देख लो तुम, वो भी तो माणस थे। किसे ने किसे की बेटी नहीं छोड़ी, किसे ने किसे बहू तै कुछ नहीं करया, किसे के साथ सताई ना, कदे मरी ना, कदे तलाक होए ना। अर इब तम बैंकेट हॉलां में करा कै कै लाख रुपये ला ला के, कै तो अगले की छोरी उकड़ तुकड़ कर रही है, कै अगले कर रहे हैं, थोड़े दिन में तलाक ले हैं। ये इतने खर्चे ठा ठा के, समझ लो बीबी थोड़े बहुत है। इसमें प्यार प्रेम जुड़ा है इस चीज में, मान लो ये बीबी। म्हारे तो वो पाछली बात याद आ, ये बड़ा ब्याह था भाई, पाछे सी माड़ा आई जब किसे का ब्याह था, ये सारा पड़ोस में जोकर जाणा, मन्नै भी जाणा। भाई, धेले का ज्ञान नहीं भाई, वही बात, दिखावा, ये भूल गई थी मेरे। स्टैंडर्ड दिखावे ने नाश कर दिया हरियाणे का। 2 रुपये की किसी की हैसियत नहीं बेचारे की, गरीब की, उसका लाखों रुपया लुवा दे हैं। ये कितना बुरा सिस्टम है। चाहे एक बार कोई मन्नै न्यू कह दे, एक बार तू कर दे इस काम ने भाई, वह चीज तम जीम के देखो, जीमणा कहें उसने, न्यू कहना चाले उड़ै ब्याह में जीमण जाएंगे। इब खाणा, खाणा, इब खाणा, जीमणा बोले ते जीमणा बोले, कितना मजा आवे। तो मेरे बहन भाइयों, सब ने हाथ जोड़ कर राम राम। बहू बेटियो, बताइयो, मेरा जी ए करे था आज या बात बताण ने, क्योंकि मेरे पसंद का मैं किते जीम नहीं ली हूँ, मैं जानती ही नहीं किते भी। मन्नै तो को पत्तल दे के बैठा देगा, अर तो जीम लिया करूँ, मेरे तो हंसी करया करे याड़े। म्हारे जो भी आवे हैं भाई, म्हारा नाई आवेगा कहण, या म्हारी वा भाण आवेगी, कह दो भाई पत्तल हो तो बुला ले जाइए। तो भाई पत्तल पर बैठकर खाना स्वास्थ्य के लिए भी हानिकारक नहीं हो सकता कभी भी, समझे? वे मेरी बहू बेटियो राम राम, कुछ कहें जाइयो, थारी मर्जी, थारी छुट्टी है वे, समझ गई ना? मेरा तो याद आ रही कि अब कै दिन की जिंदगी है बेटी, इन बालकां ने तो बताऊंगी कि म्हारे क्यूकर ब्याह हो रहे हैं, क्यूकर हम जीम रहे हैं। बस सदा सुखी रहो बे बच्चों, ढेर सारा प्यार। एक दिन बना लो सारे प्रोग्राम, पत्तल पे लाडू, जलेबी, साग, पूरी, ये रुका पड़न दो सारे काढ़ के। कर मैं दूंगी, पर तम एक बार तैयार हो लो। बस, सदा सुखी रहो बे, सदा सुखी रहो।